बड़ा बढ़िया गीत सुने के मिलल है। अरे वाह कौनो मेहरारू पहले बार अपने मर्द के बड़ाई कैले रहे। हाय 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 मर्दा मर्द महोदय जी मर्दा महोदय मर्द महोदय जी हाँ हाँ आइए आइए लव कीजिए लब के उद्घाटन कीजिए। हाँ लव कीजिए। ए भैया बतावा आजकल के जमाना साला ऐसन हो हाय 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 रे कि मेहरारून के कहे के पड़त कि माने हैसे कर। हाँ अब उद्घाटन करा फीता काट के। मेहरारू कतनो अपने मर्द के खोदत होके मास्टर साहब साला मर्द के देह में पानी मत होके। हाय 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 रे मोय बेकार बा हमारे ऐसन मेहरारू अपने मर्द के कतनो उसकावत होके। हाँ के जी हैसे करी हाँ ए जी होइसे करी हाँ ये जी है फीतवा काटी लेकिन वो मर्द के देखो हाय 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 वो मर्द के दशा हुए भीजल कुकुर के हाल। हाँ वो कतिकवा वाला कुकुरन जैसे